तो नमस्कार प्रणाम। हम है जमीन सर्वे करे वाला सरकारी अधिकारी। आपन पैसा बैंक में रख के घूस के पैसा से खातानी हम तरकारी। का करो भैया, इहे बात दुनियादारी। अब मेहरारू कहेली किने के साड़ी तो उनको को कद हिला नोटिस जारी। हाँ भैया, काहे कि सर्वे ना हो, सर्वे ना हो, एकदम समझ ली कि हमने के पैसा कमाए वाला लहर आइल बा आ खुद प्यासा के पास चल के नहर आइल बा। तब उहे पैसा के नहर में नहातनी सन आ जहां जहां जातनी जा वहां सर सर कहातनी जा। लेकिन भैया रो लोग गौर खाइम जा कि देखी पैसा अपना जगह बा आ इज्जत प्रतिष्ठा अपना जगह बा। काहे कि भैया देखी हम मने पैसा से प्रेम ना करी ना, काहे कि पैसा हमरा से प्रेम करेला। तबे नु लोग ऑफिस में बुला के दुआरा पर बुला के मने कोना में होने ले जाके आ कहेला भगत जी पैसा ले ली, भगत जी पैसा ले ली। तो का करी, माने हम सोची लागी पैसा अब हमरा से इतने अगर प्रेम करता तो का करी। बस हम हो तनी मनी कागज कलम पर चला दिला आ पैसा अपना साली के अकाउंट पर मंगा लिहिला। काहे कि अपना अकाउंट पर मंगाई तो धरा ना जाई। अरे बाप रे बाप, अपना भगत जी बुड़बक नहीं को तब बुझ लिहिन भैया कि उतने प्रेम हो एगो सरकारी अधिकारी के घूस के पैसा के कि जितना कि एगो अमीन के जमीन से आ इंजीनियर के मशीन से आ पाकिस्तान के चीन से मेहरारू के बहिन से आ किसान के कुदारी से देहचोर के उधारी से आ सरकार के बेरोजगारी से समझ ली कि जितने उतने प्रेम हो एगो सरकारी अधिकारी के। इतना प्रेम बा हमरा से तो ले ली ना, का करी। माने लक्ष्मी आओ ताड़ी तो लक्ष्मी के ठुकरावल ना जाला, इस लक्ष्मी के मन है हम ठुकराई ला ना, ले ली ला। हाँ का करम, अरे ई घूस जो हमने के लेता नहीं हम ई कोनो माने अपना खातिर थोड़े लेता नहीं, ई तो महाराज पब्लिक खातिर लेता नहीं, पब्लिक खातिर। अरे यही में तो कतना पब्लिक लोग माने घूस लेला पर घबरा जाता, अत्ता ले ले घबरा के बांस लेकर ऑफिस पे आ जाता। माने उहे बांसवा गार्ड से कह के और पब्लिक लोग में धास दिला तो सारा मामला तब तक ले रफा दफा। अरे भैया कोहे के मतलब माने हमरा ई बा कि अच्छा एक बात बताई, साला ई पब्लिक तो पहले अपने घुसखोर बा। एगो है सरकारी अधिकारी जो तुच्छ छोटा अधिकारी बा आ तनी मानी अगर पैसा ले लेता तो लोग के का बेचैनी हो जाता। अच्छा एक बात बताई रहो लगी, माने जब हमार नौकरी लागल तो सरकार के घूस देनी तब जाके सरकार हमरा के माने नौकरी दिलस। सरकार हमरा के नौकरी दिलस घूस देनी तो आ जब सरकार के माने की बारी आवता वोट मांगे लोग जाता जनता भी, तो जनता माने घूस ले लेता कि माने पैसा ले लेता लोग, दारू मुर्गा मार देता लोग, कोई जात पात पर लोग वोट दे देता। तो माने सबसे ज्यादा के घूसखोर भइल रहो बताई। माने कि जो सरकारे के बनावता उहे घूसखोर बा। हम तो छोटा अधिकारी जो ना सरकार देले भी है नौकरी, तो ऐसा समझ ली के हिसाब से मिला जुला के समझ ली कि सबसे ज्यादा तो घूसखोर जनता बा। तो जनते घूस लेके सरकारे के बना देता तो जनता माने लेके सरकार बनावता, सरकार घूस लेके अधिकारी बनावता। ये जहाँ की सरकारी घूसखोर बा जो उनकी घूस लेके नौकरी देता
आज जौन वही जे के पब्लिक के घूसखोर बा जौन की घूस लेके वोट देता, तो भैया यही जा माने एक आदमी साधु अगर जे बन गईले तो उनकर खोइला बिना मृत्यु प्रमाण पत्र बन जाए कि ना, तत्काल फर्क से। हाँ तो भैया हम तो ना बने ना ना, तबा आइए माने भगत जी तो भुलेटन भगत इतना बेवकूफ इंसान ना हमन ना। अब तो चली देखी हम आगे बनी या गांव में सर्वे के निरीक्षण करे आ देखी तनी सोचा तनी कि केनहू व्यवस्था हो जाए, माने 4 पीढ़ी के रसगुल्ला खाए के व्यवस्था तनी हो जाए, तनी तरह मिजाज बन जाई। हुजूर हमने के बड़ी भारी फेर में पड़ गई बनी। अरे दिखाइए दिखाइए दिन कागज दिखाई दीजिए ता। का समस्या हो गई बा? बड़ी भारी समस्या हो गई बा हमनी के। जौन जमीन पर हमनी के बानी सन उ जमीन के कागज नहीं खे मिलत, और जौन जमीन के कागज बा हमनी के जमीन नहीं खे मिलत। अच्छा माने तू जौन जमीन पर बाड़ो ओकर कागज का हो गई? हुजूर और छोटका बबुआ बानू ओकर गान पूछ देनी है। का करी हुजूर, माने कागजवा तनी मुंह ठोकेला नु, एक एक कागजवा से 3 टाइम पोछा जाला। अरे साला ये मुंह पोछले बड़ा सकारे, अरे बाप रे बाप, राम रे राम, तोबा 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 तोबा। बाप रे बाप, साला पैसा खातिर का ना करे के पड़ी, कहीं कहीं की साला पियर पियर काहे माने लागल बा महकता। बाप रे बाप, का ये भगत जी पैसा खातिर का करे के पड़ जाई रे दाता। अरे उ सब अब छोड़, माने एक बात बताओते कि माने ई जो तो कागज बा ई जमीन तो काहे लिख मिलो? हमरे गांव के मुखिया जी हथिया ले ले बड़े जमीन हो, हमर गोखल को ले ले बड़े चोल करवा दीवाई हमरा के। माने मुखिया सर्वतर माने जमीन हथिया ले ले बा। रुक रुक रुक, अभी अभी फोन लगावत का कौन पंचायत मुखिया हो? अरे भगनपुर, अरे भगनपुर पंचायत के। अरे रुक अभी फोन लगावत नहीं। हेलो, अरे प्रणाम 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 महाराज, रुआ बताई ये गरीब के एगो माने रुआ हाँ जमीन हथिया लेनी जी, आई भगत जी के पतो ना चलल है। बताई कानून के किताब में कहाँ तक जाइएगा बताई, माने ठीक बात बा है? माने रुआ पर माने हमरा बुझा तक ऊपरी कार्रवाई करे के पड़ी अब हमरा, माने ऊपरी कार्रवाई अब हमरा कर ही के पड़ी रुआ ऊपर। हाँ बुझा गए आए? अच्छा खाता नंबर के जी, अकाउंट नंबर, अच्छा अच्छा भेजा तनी, तुरंत भेजा तनी अपना साली के नंबर, हो हमरा साली के अकाउंट पर डाल दे हो। बस काम हो गई। देखो भाई तारा के हम का बताई, तू बड़ा गरीब आदमी, माने एकदम लाचार आदमी बड़ा आए आ तारा एक माने खेत बधार के कौन आवश्यकता बा हैं? अरे मर्दवा वो तो पून के काम करत रहो, गौशाला चलता, आई मुखिया जी के खटालो पर चलता, आई धार तो मर्दे माने खुश होखे के चाहिए कि तहरा जमीन पर मुखिया जी के खटाल चलता। वो जमीन के तो भुला जा, एकदम साफ भुला जा, जा जा घरे तू अपना आराम करो, वो जमीन के फेरा मत रहो, माने जमीन के भुला जा। पून कर दे मरते लेके पून वाला काम कर जाला तो बुढ़बा खवा। हाँ जा 5 लाख रुपया के मैसेज आ गई। यही सब तो का करो, हमारा रसगुल्ला के काम जोन बा माने हो गई। अरे चली हमनी के तो यही सब लहर आइल बा,
एक और काम करे के बा। तो अब चली, अब हमारा काम हो गई। अब जाने जाने जानता कुछ हो समझ के काम मतलब बा। हमार तो पॉकेट में खाता में 5 लाख रुपए साली के आ गइलू। तो भैया वीडियो अच्छा लागल होके तो लाइक करम जा, कमेंट करम जा, सब्सक्राइब करब जा, आ तनी वीडियो के शेयर कर देब जा। नया चैनल होखब जा तो चैनल के सब्सक्राइब भी कर लेब जा, काहे कि फिर एगो मजेदार कॉमेडी तुरंत रउआ सब के देखे के मिली। तब तक जय हिंद।